कोई कोनी, मेरे ख्याल में आया ना ही, इसमें और देख लूं। कोई कोनी, मौका पड़्या है। हाय, रंडी बाहर होई, चोरटी तू, सारे गोसे चोर के लेगी। मैं आड़े जाडे में थाप थाप के छक ली, पर तू, तन्ने सारे में बाटा लगा राख्या सै। कौन सै तू? हाय, गाम में तो मोटी लुगाई कौन आगी? और इसका तो जेठ भी नरा ए बड्डा सै। रंडी तू है कौन? पहले तो नू बता मन्ने। खप्पर भरनी तू, नास जा तेरे भाई मरो। या तो कोई रांड लुगाई दिखे सै मन्ने। हाथ भी आदमियां बरगे सै। हाय, हाथां बाल इतने बड़े बड़े, लुगाई ए कद तै होण लागी? सै कुण या? ना हाथां में चूड़ी, ना सिर पर जूड़ा। तू सै कौन? पहले तो मुंह दिखा मन्ने। हाँ। ए बेटा। बीज मरणे, शर्म कोनी आंदी के तन्ने? ए भाभी, मैं तो मजाक करूं था। मैं नू देखूं था, तम गोसे चोरनियां ने पकड़ो भी हो के। अच्छा, गोसे चोरनियां ने पकड़ूं के? सारी लुगाई गांव में गोबर थापे सै, एक तू सै बाहर होई रंडी खप्पर भरनी तू। ओए, मैं तो भूल गई थी, तू तो लोग सै। और न्यू बता, यो सूट किसका फंसाया तन्ने? भाभी, यो भी तेरा ए सै। हाय, मेरा तो एक और नाश कर दिया इसने। नए सूट की इसी तिसी करके गेर दी। के चाहो सै तैं? ए भाभी, बिलाणे पे सूखे था, मैंने पहर लिया। के बात होगी तो? ये बेरा पट्या सै, मेरे तीन चार सूट चोरी होए सै, वे सारे तन्ने करे सै। और गोसे, रपिये काढ, रपिये काढ तू। ए भाभी, रांडा आदमी सूं, ऊं तो कोई गोसे चोरण कोन दे। सूट पहर के ले जाऊं दो चार ठा के, और पीसे दे दूंगा मैं, कोई बात नहीं। है बुड्ढी ढांड, बुड्ढा ढांड, तन्ने शर्म कोनी आंदी? एक तो मेरा सूट चोरी करे, ऊपर से गोसे भी मारे। इब नू कर, सारी चीजां का हिसाब किताब कर, आड़े की आड़े, ना मैं सारे गले में रुक्का मार के ने और आड़े बुलाऊं हूँ। ना भाभी, ना भाभी, इसा काम ना करिए, गाम राम में मेरी बेइज्जती हो जाएगी। ओ। तेरे इसी से तो मैं पांच सूट ले दूंगा। तेरे ही बेइज्जती का डर लागे सै तन्ने? जे तन्ने बेइज्जती का डर लागदा ने, तो रपिये दे के गोसे लेण आवर। इब शोर ना मचाओ भाभी, जान दे, तेरे हाथ जोड़ू हूँ, और सूट यो ड्राई क्लीन करवा के दे जा मैं। ये तो चीज तू पां पकड़ ले, ये तो मैं सारी गली आलियां ने बताऊंगी कि गोसे या चोरी करे सै, यो चोरी करे सै। अरे पकड़ो, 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 चोर, चोर, चोर। हाय रंडी कितना नाश करगी मेरे गोश्तां का, सारे जाडे के गोश्त ठा के लेगी। हाय नीले पड़ गए मेरे हाथ थाप थाप के गोश्ते। हाय बीज मरियो रे तेरा, तेरा भी के बीज मरेगा, तू तो रांडा सै, ए बेशरम। हाय। हुए नहीं क्या आप तैयार? मैं तो तैयार हूँ, के इलेक्शन लड़वाने तने मेरे पर? 1 घंटा हो गया, नाश्ता बना के रख रखा है, खाना कोनी? तो बना के रखेगी उसने रसोई में, डाल दे जो मैं खा लूँ। कदे प्यार ते बात कर लिया करो, घाल रखा है मैंने। मैं तो 24 घंटे इस तरह बात करया करूँ। तेरा जी करे चल तू बैठ के खुआ दे, ठंडा हो रही है, तेरा हाथ तै खा लूँ मैं तो। दिमाग खराब ना करा करो, घर के और काम भी होवे है, और माँ बाबू है घर में, थोड़ा तमीज ते रहा करो। माँ बाबू का ब्याह कोनी होया था? हैं? ए भगवान, किस तरह की बात करो हो तम? सच्चाई है यार, जो बात सच है वा बोलूँ मैं तो। थारे पे नहीं आंदा किमे भी करना, ठीक है? आकर रोटी खा लो। रहण दे, मन्ने सब किमे आवे है, ठीक सै? क्यों मेरे पे किमे को आवे? चल रोटी घाल दे, दोनों खा लें, चल जल्दी। मैं नहीं खा रही, आप जाओ, मन्ने काम है बहुत, जाओ। आ जा, एक टूक खा लिए, चल जल्दी। आज गली में के जलूस सा लिकड़ रहा था, किसका के हो गया था? जलूस लिकड़या कोनी, जलूस लिकाड़या सै। अरे तो बंदड़ी तू किस तरह लड़ाई, थोड़ी बहुत आणी स्पीकर ने बंद भी कर लिया करे। सारी हाण मैं गलत दिखूं के तने? कदे नू कोन सोचा के और भी गलत हो सके सै। मैं तो मां बेरा न किसका रोला माच रहा, मन्ने के बेरा तू ये उठे सींग फंसा रही थी। एक बात बता, जाडे में गोश्ते कदे थपे हैं के? लोग चोरी और करण लागे, 3 रुपये का एक गोश्ता जावे सै, और बेरा नी कितने चोर रहा होगा वो तो। कौन वो आ गया इसा अर कोई ले गया होगा गोसा एक आधा, आँच ऊँच बाळण ने, होकटी भरण खातर, वो तन्ने कलह मचा के धर दी होगी उठे। एक बार नू तो बूझ ले कौन था। तो कोई हो भी गा, बताओगी जिद्दे तो बेरा पाटेगा। वो था राजवीर रांडा, मेरे तो गोश्ते चोरे, मेरे चोरी के सूट पहरे, आधे भीतरले में तो आग नू लागी कि मेरा सूट पहर रहा था। चल गोश्ते तो चल कोई बात ना, एक हेल में किसे और का तो चोरी कर ल्याती, लेकिन ना, सुसरा वो तो नू हांडै था धक्के खांदा, मन्ने के था, पकड़ लिया उड़े। तो तेरी भी नीत माड़ी ए सै, वो ले गया तो बेचारा रांडा माणस सै, कित के गोसे थापै, ताता पाणी करके नहा लेगा जाड्डे में। स्याणा, एक बात बताऊं के, मांग के चीज ले लो, पर चोरी करके चीज लेवे ने तो समाई नहीं रहेगी गात में। हाँ, बताऊं सूं मैं। या तो गलत बात सै उसकी। माँ, क्यों सवेरे पहले शुरू हो रही रेडियो की ढाल? अरे मैं शुरू कोनी हो रही। इसका भाई स्पीकर मंदा कोन्या हो, बाण पड़ रही सै इसने। मैं वो ही कहूँ, बाबू आराम तै बोल जा, सारा गाम आराम सुणै है माँ। ये जिसी आवाज सै उसी तो लिकड़ेगी, गला तो कटवाया कोन जावै मेरे तै। तू बता, तू कित जावे सै? मैं तो ऑफिस में जाऊँ हूँ, कौन सा इलेक्शन लड़ूंगा? वो बता दे मन्ने कि सामान समून लेना हो तो घर का। सामान तो भाई घणा ही खत्म हो रहा सै। अरे वो बहू तै पर्ची बनवा ले ने। बहू नू कह, माँ तै पूछ ल्यो, माँ तै कहूँ तो माँ नू कह बहू पे पर्ची बनवा लो। एक काम करो बाबू, तम बता दो। भाई किमे घर का ए लिए छोटा मोटा सामान, और ये मन्ने के बेरा रसोई के बारे में के आवैगा के ना। छोटा मोटा सामान ना आवे, सामान आवे घणा, सारा ये तो खत्म हो रहा सै। अरे बेटा एक बात बता, मैं कदे रसोई में काम करूँ सूं? बाहर भीतर का काम करूँ सूं मैं, रसोई में तो बहू नै बेरा होगा। बाबू, नू बताओ, काल खल आई थी, तरवा ली थी के? भाई, वा खल तो मन्ने तरवा ली थी, और तू लेट होण लाग रहा, चल्या जा। ये सामान सुमन का आप करे जाएंगे, वा बहू भेज देगी तेरे धोरै पर्ची व्हाट्सएप पर लिख के। चल्या जा, जा, तू क्यों लेट हो सै? इसकी तो बाण सै नुए बिरडाण की, नुए बाजे जागा इसका तो बाजा। हाँ। हे राम, यो आदमी कुकर मेरे नहा धो के पीछे लाग्या रहवै सै। मेरे तो नू नहीं समझ में आंदा, मैं जीऊं या मरूं। रजनी, याड़ै आ एक मिनट। तू के लेण आ गई अड़े तड़की तड़क? के बात, माँ आ नहीं सकदी के? आ तो सके है, पर बावली नू ना आया कर तू। तन्ने बेरा है, तेरे मेरे मिलने तै पहले ही मेरे घर में जूते बाजे हैं। बाजण दे ने, वो तो नू ही बाजे जा। बता। के करण लाग रही थी? ये लकड़ी काट के गया था बाबू, इन्हें घर लेके जा थी। मैं तो तन्ने एक चीज दिखाण आई हूँ, देखेगी के? के? किसी लागी? ए, चांदी की चैन? महंगी बणी होगी या तो। कित तै लेके आई है? तेरे आदमी का तो इतना ब्योंत भी कोनी कि वो तन्ने टूम घड़वा दे, क्योंकि मेरा आदमी इतना कमावे है, वो मन्ने एक सूट जोड़े के भी कोनी ला के दे। फिर के हो गया? घर आला तो ना कमांदा, वो तो कमावे सै। वो? किसकी बात करे है तू? तेरे भाई भुई ने दुआई के? ना ना, भाई ने क्यों, बॉयफ्रेंड ने दुआई है। के हो गया? पागल हो रही है के तू? शादीशुदा है तू। फिर के हो गया? ये तो नॉर्मल बात सै। नू बता, तन्ने भी चाहिए है के? ना ना, मन्ने नहीं चाहिए। और बेबे, पकड़ अपनी टूम, कोई गलत चीज हो है ये। गलत चीज क्यों है? जब गलत चीज हो तो नए नए फोन थोड़ी आवे मेरे धोरे। ये तू सोच के देख, अगर जब घर ते सीमित रहेगी, फिर ना तो कदे ओढ़ पहर पाओगी, ना कदे इसी चैन मिलेंगी, ना फोन मिलेंगे। बात तो तू सही कहवे है। देखिए, मेरे माँ बाबू ब्याह कर दिया अच्छे घर में, पर कति सड़ी नीयत का मिला। हाँ, तो फिर मैं भी नुए कहूँ सूं, जरूरी ना है अगर घर क्यां ने ब्याह कर दिया, बस ये उसे घुटन में रवांगे, उससे बाहर भी एक जिंदगी है, अगर जी के देखें तो। के सोचे है? किमे ना सोचदी, चल फिर मिलेंगे, इब मैं काम कर लूँ, ठीक है? ठीक सै, सोच के बता दिए, अगर जे ये चीज चाहिए तो। के बात है? चुपचाप बैठी है, आज क्या की टेंशन हो रही है? सोणा कोनी? तम पहले फोन ही चला लो। ले, धर दिया फोन तो स्याणी। और बताओ, आदेश करो आप महाराज। वो ना, मैंने एक बात करनी थी। एक क्यों, दो बात कर। अर नू बता, तू इतनी दूर क्यों बैठी है? पड़ोसी धोरे बैठी है? या बात छोड़ो दूर दार की, वो मन्ने ना टूम बनवानी है। बड़ी स्याणी लुगाई है भाई, टूम बनवानी है। इस तरह का है, जणा नू पेड़ पर लाग रपी मैं तोड़ के लाऊंगा, और नू कह दूंगा, "ले स्याणी, या बणगी टूम।" यार, ऐसी बात ना करा करो तम। नू देखो, कद मेरा कुछ भी कोनी बना, ना मेरा सूट दुआंदे तम मन्ने, ना किमे शॉपिंग करवांदे, ना किते घुमा के लेके आंदे। मेरे भी तो सपने हैं। एक बात बता मन्ने, कोई नई बात तो सै कोनी यार। के कमी तेरे धोरे, नू बता। सूट की जगह तेरे पर सूट रहे, हैं? तने किमे सामान चाहिए तो माँ कहंदे ल्या दे है। फिर मैं तने किमे दुआंदा, टूम दुआंदा बढ़िया लागूंगा? अर चल दुआ भी दे आदमी, फिलहाल नू तो देख ले यार, खर्चा इतना हो रहा है, कित्ते तै रुपये ल्यावां, के करां? ऊपर तै यो जो कर्जा तारना है, उसकी टेंशन हो रही, सारी चीज सोचनी पड़े है। रहण दो बस, तमने तो बात आवे है, जिसने बनवा के देनी हो ना, वो कित्ते ते भी ब्योंत बना ले, ठीक है? उन्ने देख लो उसने, उके आदमी ने उसते चांदी की चैन दी बनवा के। किसकी बात करे हैं? उषा की। उषा की। तन बेरा उसका? गाम में बढ़िया नाम सै उनका। दे चांदी की चैन बनवा के। के करे वो, किमे करदा भी कोनी। क्या चांदी की चैन बनवा दी उसने? तमने ना दूसरे इंसान में हमेशा कमी निकालनी है, खुद की कमियां ना दिखती तमने। मेरे में कमी कोनी यार, मैं घर देख के चलने वाला बालक हूँ। देख रहे हो तुम घर, हटो पीछे, बकवास कर रहे। एक चीज कह दो भाई, वो चीज पूरी ना होती, ठीक है? रजनी, समझदारी वाली बात करया करे, बेवकूफ वाली नहीं करया करे। के समझदारी वाली बात करूं यार, मैं भी तो इंसान हूँ, मेरा भी जी करे कि कोई मन्ने टूम बनवा के देवे, अपने कानां में मैं बढ़िया बढ़िया झुमके पहरूं। तो फिर कोए पे बनवा ले जा, कोई बनवा के देवे तो। देख, मतलब, मेरा कहने का मतलब कि आप मन्ने बनवा के दो। बोल ले ना तो सोच समझ के बोल्या कर। पहले अपने जो बात है ना, जो वर्ड आवे हैं, उन्हें तोल्या कर, फिर बोल्या कर। नुए मन में आया, वो काढ दिया। बस, बेरा है, मैं गुस्सा हो जाऊंगा, या मन्ने मना लेगी, अपनी बातां ना भूल जाएगी, बस यही चीज आवा आप, और किम्मे नहीं आंदा। तो टाइम का हिसाब तो होया करे सब किमे, सिचुएशन भी देखनी चाहिए आदमी ने यार। लुगाई का काम बेरा के है, आदमी जिस स्थिति परिस्थिति में है ना, उसके गैल उसे टाइम ने स्पेंड करना, उसे हिसाब से चलना। मैं अगर गरीब ब्योंत में हूँ तो मेरे गैल तने उसे ढाल रहना पड़ेगा, मैं अगर अमीर हूँ तो उसे ढाल रहना पड़ेगा। इब अपना घर का ब्योंत जिस हिसाब का है भाई, अपन वो तो है कोनी करोड़पति आसामी हाँ, नॉर्मल फैमिली है अपनी, उस तरीका चल रहा है, काम चल रहा है सारा। ठीक है, तो सो जाओ। बस थोपड़ा बना ले, सो जा। इसमें बुरा मान के सोगी तो सो गई। बेटी, छोड़ दे इन पायां ने, कद तक लागी रहेगी? बतेरा काम करे पूरे दिन, थक जावे है। माँ, मन्ने एक बात पूछनी थी थारे ते। के बात? विक्की की लड़ाई होगी के? ना माँ, लड़ाई तो कोनी हुई, बस मेरे मन में एक बात घूम रही है कि जो ये शादीशुदा होवे है, ये किसी ते दोस्ती कर ले है, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला, यो ठीक होवे है? के बोलण लाग रही है तू? सोधी भी है तने? किस सीख का ये बात है? और किसने के कह दिया तेरे ते? माँ, देख, कहने ना तो मेरे सासू है, पर मन्ने बेटी की तरिया राखे, क्योंकि मेरे माँ बाप कोनी। और अगर जो मेरे मन में कोई बात चलेगी, तो मैं वा थारे ते ही तो पूछूंगी ना। बात भी सही सै, मेरे ते नहीं बूझेगी तो किससे बूझेगी? तो जदे मैं पूछण लाग रही हूँ, ये सब चीज सही होया करे? ना बेटी, ये चीज बहुते गलत होवे है। और जब एक बात बता, जो आदमी एक लुगाई ने ब्याह के ल्याया, अगर ची आदमी हो और ची लुगाई हो, वे एक दूसरे ने धोखा देवे ने, तो नरक में भी जगह कोनी मिलती। पर के करां, आजकल के बालक मानते तो कोनी ये बात। गांव में भी घणी हवा तवा चल रही सै कि बेरा कुण कुण लुगाई किस किस के गेली धक्के खांदी हांडे सै। पर बेटा, मैं तो परमात्मा ते एक ही अरदास करूँ हूँ कि मेरे घर में कदे कुछ ऐसा ना हो। बाकी मन्ने तेरे संस्कारां पूरा भरोसा सै और विक्की के ऊपर भी। वा बात तो ठीक है माँ, लेकिन गलत तो है ये चीज। फिर मन्ने जिस तरह लोगों की सुनूं ना मैं, मेरे दोस्त भी है दो तीन, फिर वे ऐन गाड़ियां में भी घूमे वो। दूर रहा कर इस तरह छोरियां तै। न्यू कहा करे, जिसी संगत उसी रंगत। वे तो बदनाम है ही, अगर तू ये उल्टे काम ना भी करेगी ना, तो भी धक्का ही बदनाम हो जाएगी। ना ना माँ, मन्ने तो उनके लिए दोस्ती तोड़ राखी है, पहले की बात है ये कॉलेज की। बेटा, भगवान में ध्यान लगाया कर और घर के काम धाम करती रहा कर। और मेरा आगे तो या बात कह दी सै, मेरे छोरा आगे इस तरह की बात ना कर दिए, ना तने बेरा है उसके स्वभाव का। या तो उसका छो उठे नहीं, और जब छो उठे है तो किसे ने नहीं बख्शता। ठीक है माँ, यो तो बस मैं थारे ते पूछ रही थी, उन ते पूछने की तो मेरे अंदर भी हिम्मत कोनी। मन्ने बेरा जान ते मार देंगे मन्ने। कोई ना, एक काम करिए, दिन में सूट लेने चलांगे और अलमारी में रुपये धरे हैं, वे लिकाड़ देंगे। ठीक है माँ, मैं आज थारे बेटा ते कहूँ भी थी रात ने, मन्ने कपड़े दुआ लो, नाट गया, न्यू कह तने के जरूरत पड़ रही है कपड़े की, तेरे धोरे कपड़े पड़े तो है। माँ उन्हें समझा दे, 24 घंटे गुस्सा करदे रहे मेरे पे। फिर तू उससे क्या तो कहा कर, मैं रही है, मैं अपना आपे ना दुआ ल्याऊंगी। तू भी ना जानबूझ के झाड़ में पैर देवेगी, ताकि तेरा खुद एक कांटे लग गए। ठीक सै माँ। ठीक सै जा, दो घूंट चा की बना दिए मेरे खातर। ठीक है। सिर दुखै है मेरा। आए राम जी। ताऊ। हाँ भाई, कौन सा? हाँ, जा। ताऊ, राम राम। राम राम भाई। ले ले, कुर्सी ले ले। ठीक सो? हाँ, ठीक ठाक बस। आज कित ढाल आणे होए? न्यू आ गया था, विक्की भाई कित जा रहे हैं? उरै होगा घर नै, के था? बुला लो ना एक बारी। काम था किमे? हाँ, काम आ। अरे विक्की रे, आइए भाई, एक बारी, लोकेश आ रहा है। के बात होगी सी, किमे जरूरी काम था के? जमीन का काम था ताऊ, जमीन बेचूं था और विक्की भाई कह रहा था कि बेचे बुचे तो मेरे तै बता दिए, मैं देख लूंगा। उन्नै जिक्रा भी ना करया। लो, आएगा। आ जा भाई। और भाई? अरे, लोकेश आ रहा। हाँ भाई। वो जमीन की थी बात। प्लाट वाली की? हाँ, हाँ भाई। बेटा, क्यां खातर जमीन नै बेचे है? दादा लाई चीज सै। न्यू कह्या करैं जमीन तो गहना हो सै अपणा, या के बेचणी चाहिए? किमे जरूरत सै तन्नै वो ले जाइए। ताऊ, वा थोड़ी अड़ रही थी, इस मारी बेचूं था, ना तो मैं क्यां तै जमीन बेचूं था भाई। भाई, 10-15 हजार की जरूरत सै तन्नै, तो ले जाइए, दे देगा ये छोरा, दे दिए उल्टे। किसी 10-15 हजार ताऊ, 20 लाख चाहिए मन्नै तो, कितना कर दोगे? 20 लाख? अरे, इसमें घबराण की के बात सै? जमीन अपणे घर नै तो आ रही है, न्यू तो सै कोनी किते बाहर बेचूं, अपणे घर नै बेचूं। बाबू, मैं न्यू कहूँ था, जो अपणा उसकी रजनी की टूम कोनी धरी है। हाँ। वो धरी धरी के उरै में दे है, उन्नै बेच दें सोच रहे। के कहण लाग रहे हो? पागल हो गए के? जा भीतर, काम कर ले अपणा। भाई, टूम क्यों बेचे है? अपणा ओळ सोळ करके कर लेंगे, जे लेणी है सै तो अपणा लागती है, ले ले। बाबू, इब सोना महंगा हो रहा है, ठीक है, अर के बेरा काल नै रेट बढ़ै घटै, आगे की सौ बात सै। प्लाट न्यू काल नै काम तो आवैगा, जिंदगी भर की रोटी सै। हाँ, वो तो जमीन के भी रेट दिन पर दिन बढ़ै। कर ले, तन्नै लेणी है तो ले ले, कर लियो ओळ सोळ। ठीक सै भाई। कर लूँ पैसा जुगाड़, बता दूंगा। हाँ, मैं कागज तैयार करवा लियो तन्नै। ठीक सै, ठीक सै ताऊ। ना भाई, बस। ठीक सै भाई। सिर पकड़ के क्यों बैठ गई बाहर? नै एक बात बताओ थम मन्नै, दुआण तै तो के गए, जोण सी एक आधी टूम मेरे पै है, वे भी बिकवा दो। पागल हो रही है के? न्यू कह जोण सी है वे बिकवा दो। मैं फायदा खातर करूँ जो करूँ हूँ। के फायदा है इसमें? के प्लाट नै धर कै चाटोगे तम? अच्छी बावली लुगाई सै। अरे थोड़ा बहुत दिमाग लगा लिया कर, के काम आवेंगी टूम? औरत के धोरै एक सिंगार ही होया करै, जिस तै वा सुहागण लागै है, अर जो उसनै भी तम बेच दोगे, फिर मैं के करूंगी? इन टूमां तै सुहागण लागेगी के तू? मैं हूँ तेरा सुहाग, मेरे तै सुहागण लागेगी। मांग भर रही, हाथ में चूड़ी रही, ये होया करै सिंगार की चीज। अर रही बात टूम की, एक बात बता, आज टूम का रेट महंगा है, प्लाट अपणा सस्ता फंसण लाग रहा है। आज प्लाट ले लेंगे, आगे के बेरा कितना फायदा कर जाएगा। अर काल नै तेरे बालक चिलक होंगे, उन्हें के काम आवैगा वो, इतना तो सोच ले। अर फिर मैं बताऊँ, देख, मैं जो करण लाग रहा हूँ वो गलत करूँगा अभी? मन्नै भविष्य कोनी दिखै? टूम तेरी मैं फिर बनवा दूंगा यार, टूम के बिना के आपां भूखे होणा है यार? तमनै ना हमेशा बात मारनी है, न्यू कोनी दिखै मेरे पीहर की टूम है वे, अर उन्हें बेच दोगे तम, के याद रह जाएगी मेरे धोरै उनकी? मेरी जिंदगी में जितनी अहमियत तू दे है ना, उतनी तेरे घर के दे हैं। या चीज़ भूलै ना। उननै अगर तेरे तै कुछ दे राख्या है ना, तो मैं उसनै व्यर्थ कोनी गवाऊँ, ना उसनै खराब करूँ। लेकिन मन्नै न्यू बेरा है कि आज मैं थारे खातर जो करण लाग रहा हूँ ना, वो बढ़िया करूँ। यार एक बात बता, बाबू मेरे तै ज़्यादा समझदार है, उसनै कोई ऑब्जेक्शन कोनी ठाया, उसकी भी तो इज्जत होगी नी, वो भी सोच सकै है, काल नै बालकां के पीछे तै टूम आई थी अर तू बेचण लाग रहा है, तो उन्नै न्यू बेरा आज यो बेचेगा तो कल यो ज़्यादा बणा सकै है। अर फिर एक बात बता, इब पतली पतली चैन पहरेगी अर काल नै मोटी बनवावां, उसमें मजा आवैगा कि नहीं आवैगा, बता? कोनी बेचनी, बात खत्म। चल ठीक है, तेरी बात मान ली, कोनी बेचता मैं टूम, बस खुशी? एक काम करूँ, उन्नै मैं बैंक में गिरवी धर दूँ, बाद में छुड़वा के ये उल्टी दे दूंगा तन्नै। इब तो खुश है? पक्का? पक्का, एकदम डन। ठीक है, तो ले जाइयो। ठीक है, लेकिन इब पहले मन्नै कॉफी बना के प्या, जब मैं मानूंगा कि तू खुश है। यार, के है यो? हाँ, उषा? हाँ, रजनी, चल ठीक है, बाद में करूँगा आपको। आजा। के करे है तू? किमे ना, घर का काम करे, आज थोड़ी देर आज से। ठीक ठाक। के ठीक हुआ था? आज तो मेरा मूड खराब हो रहा है कति। क्यों, इसी के बात होगी? सब किमे ठीक ठाक तो है ना? ठीक है तो कोनी बेबे, देख उनने के करा, मेरी टूम मांग ली, न्यू कह प्लाट खरीद दूंगा। एक बात बता, मेरे पे थोड़ी सी तो टूम है, उन्हें भी वो बेचने की बात करे हैं। फिर आखिर मैंने उसे मना लिया कि वो गिरवी धरेगा, उन्हें बेचे कोनी, लेकिन सै तो गलत ही है। बावली, मन्ने तो तेरे ते पहले ही समझाई थी, क्यों रोन लाग रही सै? बता, दो तीन टूमां ना रोवै, जै कह दियो तो सोना में पीली करवा दूँ। तू कित तै लावैगी मेरी टूम बनवा के? तो मैं कित तै लेके आऊँ? मैं बता, एक फ्रेंड है मेरे धोरै, करवाऊँ के बात? पागल हो रही है के तू? किसी ने देख लिया या फिर सुन लिया, खामखा मेरी। मैं करण लाग रही, मेरा किसने बेरा लाग गया? जमा सारी हाण घी माथ रहे है। अगर जब तू चाहती हो तो यो घी तन्ने भी खुआ दूँ। यार उषा। देख, सोचा ना, अगर अपना दुखड़ा बतावे है तो मेरी बात मान ले, अगर मेरे तै बताया ना कर। अच्छा, ठीक सै, तो फोटो तो दिखा दोगी मन्ने। अच्छा, फोटो दिखाऊं? आई, छोरा तो सुथरा है। सोहणा सोहणा नी, धन भी फुल है इसके धोरै। जै कहंदी हो तो तेरी बात करवा दूं। बात देख ले। देख, इब भी झिझकण लाग रही सै, तन्ने सुथरा कोन लाग्या? तन्ने शौक पूरे कोन करने अपने? शौक तो पूरे करने हैं। ठीक सै फिर तू। ले, 1 मिनट रुक जा, मैं बुलाऊं। पूरा बुलाओगी? हाँ, क्या हो गया? हेलो, एक बार घर नै आइए रितिका। ठीक है, आ जा। ये आया 2 मिनट में। चल, मैं तन्ने चाय बना दूँ। ठीक। नीचे बैठ के बात करांगे। उषा, ए भगवान, 1 घंटा हो गया मैं तो उरे बिठा रखे, अपना बेरा ना कित मर गई जाके। नमस्कार। उषा कित गई? उषा! क्या हो गया? अच्छा, या आ गई रजनी, या तो इसका नाम तै भी खूबसूरत है। फिर नू बता, पसंद सै के तन्ने या? किसी बात करे उषा, इसने भी कोई नापसंद करेगा के? अर मेरी तो किस्मत अच्छी है जो तन्ने मैं इससे मिलवा दिया। ठीक सै, तो थम बात करो, मैं चाय संभाल ल्यूँ जाके। अच्छा चलो, नू बताओ, के पसंद है आपने? आपके किमे सपने भी होंगे? आपकी अर मेरी पहली मुलाकात है, तो मैं कुछ इसा गिफ्ट लेकर आना चाहूँ था जो हर बार आपके साथ रहे, अर ये भी हमेशा आपके साथ रहेंगे। ये आपके साथ है तो मैं सोचूँ मैं भी आपके पास ही हूँ। लेकिन मेरा भरा पूरा परिवार है, मेरा हस्बैंड, मेरी सास, मेरे ससुर। समझ सकूँ मैं आपकी फीलिंग, लेकिन उन तै मन्ने कोई मतलब ना है। मन्ने आप पसंद हो, बस बात खत्म। यही उम्मीद थी मन्ने थारे ते। आप अपना नंबर और दे देते। आप पर फिदा हो गया मैं तो। जल्दी मुलाकात करेंगे। अब मैं जाऊँ हूँ, मेरे घर के बाहर देखते होगे। ठीक है जी। कड़ै चली गई रजनी? आज तै पहले तो इतनी देर कदे बाहर ना गई वा। के बेरा कड़ै चली गई, समझे ना आ रही। रजनी। हाँ माँ। कड़ै जा रही थी तू? वो उषा धोरै गई थी मैं। उषा धोरै गई थी? हाँ। फिर नू तो देख ले, कितने बजे गई थी तू? माँ, उनकी तबीयत सी खराब हो रही थी, तो रोटी राटी बना के आई हूँ उनकी। इब तन्ने बेरा है, किसी की बीमारी में तो काम आना चाहिए। तेरी या बात तो मैं मानूं, किसी की बीमारी में काम आना चाहिए, पर कम से कम एक बार बता तो दे। आड़ै तो मन्ने ठाडी टेंशन होगी थी, बेरा नी बहू कड़ै चली गई। तो माँ, तम फोन कर लेंदे, अपना बीपी बढ़ा के तमने के मिल गया? वो तेरा फोन भी आड़े बाजण लाग रहा है भीतर, लेके भी गई थी, किमे ध्यान भी रह सकता है। ए माँ, ठीक सै तो, चली गई बिना बताए, माफ कर दे, मैं आगे तै बता के जाया करूंगी। बात वा कोनी होती बेटा, तू इस गाम की बहू सै, अर नू अच्छा ना लागता सारी हाण नू बाहर न रहना। अर आजकल मैं देखण लाग रही हूँ, हो के रहा है? माँ, किम्मे कोनी हो रहा, तम तो खामखा शक करो हो। शक? किसी बात करण लाग रही है? आज तै पहले तो मन्ने कदे शक ना करया, अर इब क्यों करूंगी मैं तेरे ऊपर शक? मन्ने तेरे पर कोई शक कोन्या। अर तू खामखां किसी बात करण लाग रही है। विक्की, आ गया बेटा? अरे, आज जल्दी क्यूकर आ गया तू? के बात माँ, जल्दी आ जाऊं तो दिक्कत, लेट आऊं तो दिक्कत, के चाहो तुम? भाई, चाहंदी तो किमे कोन्या, लेकिन तू थोड़ा लेट आया कर ना, जा म्हारी बूझो। सबेर तै रोटी कोनी खा रखी, पहले तो रोटी घाल दे। चलो, मैं आऊँ। ठीक है माँ, मैं रोटी दे दूँ घाल के। जा बेटा, रोटी घाल दे। के बात है, या बहू मेरे तै किमे छुपाण तो ना लाग रही है? इसी बात तै मन्ने इसा लाग्या। देख के, के सोचण लाग रही हूँ, दिमाग कड़े जा रहा है। न्यूए कुछ ना कुछ टेंशन हो रही होगी इसके। किसे ने बीमार देख ले ना, तो न्यूए बावली हो जाए आधी ज्यादा तो। हाँ, हाँ, बोलण लाग रही हूँ, बोलो। रसोई का काम ना करूँगी? अरे, वो ड्यूटी जा है, तड़के तड़क रोटी राटी बनानी पड़े मन्ने। बोलो तुम। वो आंचल, मैं करूँ तेरे को बाद में फोन। हाँ, ठीक है, वो के बात? आंचल कौन आ गई भैया? वा म्हारे पीहर में, मेरे घर के बराबर में रहे है, तम ना जानते, छोड़ो। ठीक सै। के बात, आज किमे चाह चू प्यावे, कोनी प्यावे? तम जाओ कोनी के, तैयार क्यों नहीं हो रहे? कित जाऊं? ड्यूटी। ड्यूटी कोनी जांदा मैं यार, मन्ने 3-4 दिन की छुट्टी ले ली, मैं तन्ने शॉपिंग करा के लाऊंगा और घुमा के लाऊंगा। छुट्टी लेने का क्या मतलब बने है? और मन्ने तो शॉपिंग करनी ही नहीं, मेरे पे तो सारी चीज रखी। भाई कसम तै लुगाई, तेरा कसूता काम है। मैं तन्ने घुमा के नहीं ल्याऊं ना, तो मेरे पे ये ताने मारे जाए, घुमा के कोनी ल्याता, घुमा के कोनी ल्याता। इब लेके जाऊं ना, इब बेरा ना तेरे होश उड़ गए, मैं तो घुमाने की छुट्टी कही तो। अरे वो मैंने उषा तै मिलण का वादा कर रखा है, तो वा कह थी मन्ने, अक मेरे गेल शॉपिंग करने चाल पड़िए। उषा तै मिलण का वादा कर रखा, आदमी ने छुट्टी ले रखी, वो घुमा के ल्यावे ना, वो जरूरी कोनी है। यार देखियो, तम नू करो हो, जद मेरे धोरे टाइम था, जद तम नहीं गए मन्ने ले गए, आप धोरे टाइम है, तो मैं थोड़ी सी बिजी हूँ, मन्ने भी तो समझा करो ना। ओहो, 50-60 फैक्ट्री चाल रही ना मैडम की, बिजी है। कोई ना, जा आ उषा धोरे, मेरे तै कहिए फिर कि मैं भी घूम के आऊंगी, चलो मैं बताऊंगा तन्ने। देखिए, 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 किस तरह की बात कर रहे। तो सही कहूँ यार, उठे तो आके भी जा सके है, पहले उषा धोरे जा आ, फिर चाल पड़ांगे। कित रहगी? आगी। के बात होगी? कोई गलती होगी के मेरे पे? ना, ना, गलती ना हुई। वो, मैं तेरे तै मिल नहीं सकती 2-3 दिन। के बोलण लाग रही? क्यों ना मिल सकती? वो, मेरे हस्बैंड की छुट्टी है 2-3 दिन, तो इसलिए मैं घर तै बाहर नहीं निकल सकती। और 2-3 दिन कोनी, मन्ने तेरे तै कदी भी कोनी मिलना। किसी बात करण लाग रही है रजनी यार, तन्ने बेरा मैं तेरे बिना ना रह सकता। देख, तन्ने ना जितने रुपये भी चाहिए ना, तू सारे रुपये राख ले, पर मन्ने ना छोड़ के जावे यार। मन्ने किम्मे ना चाहिए, अपने पैसे अपने धोरे राख, मैं उसका धोखा नहीं दे सकती। वो तो यार रजनी, मैं भी तो तेरे तै प्यार करूँ ना। तो मैं क्या करूँ इसमें? मैं तेरे तै प्यार नहीं करती। पागल तो ना होगी तू, के बोलण लाग रही यार रजनी? देख ऋतिक, अपने बीच में जो कुछ भी था, उसने उरे ही भूल जाइए। मैं नहीं चाहती कि मैं इस रिश्ते ने आगे बढ़ाऊं। तू पागल हो रही है, नू की ढाल भूल जाऊं मैं तन्ने? तन्ने बेरा ना मैं तेरे तै कितना प्यार करूं हूँ। मैं तन्ने ना भूल सकता, ना मैं तन्ने छोड़ सकता। तू मेरे पास ही रहेगी इब। अच्छा, ठीक है, मैं तेरे तै 2-3 दिन में मिलण आऊंगी। समझने की कोशिश कर, उनकी छुट्टी है ऑफिस की और वे किते कोनी जा। तो के बात हो गया, तू किमे भी बहाना ला के आ जाइए ना। मन्ने बता दे। रजनी, रजनी, यार मैं तेरे तै प्यार करूँ, तू क्यों ना समझ रही? आज के बात है बहू, कित जा रही तू, लाग रही बुआरी काढण? स्याणा, बहू ना 2-3 दिन हो गए, गुमसुम सी रहवे है, बेरा नी के बात हो रही है। तो पूछ ले उसते, क्यों बात हो तो। स्याणा, मन्ने बूझी थी, फिर बताई तो कोनी, अर घणी बूझूंगी, नू कह देंगे बेरा नी के बात हो रही, क्यों दाब गेरे है। के हो रहा बहू का? किसका? रजनी के। किसे तै बोलती ना, और किमे तेरी माँ काम करण लाग रही आज। बेरा कोनी बाबू, मेरे तो समझ में आंदी कोनी। थोड़ी देर पहले बात हुई, जब न्यू बोली उषा धोरै जाके आऊंगी, इब सै ए कोनी घर नै, उठै जा रही दिखै है। तो कोई बात कोन्या, चली गई होगी। ठीक सै, ऊं भी उसका मन सा ना लाग रहा, बताओ जी, तो अपना उठै मन लाग जाएगा उसका। या बात तो ठीक सै आपकी, पर बेटा तू बूझ ले ना, के बात हो रही है इसी? माँ, मैं के बूझ लूँ, मेरे धोरै तो रहवै ए ना है, तेरे तै फिर भी बता देगी, तू बूझ ली बैठ के। और बाबू, मैं जाके आऊँ एक बार, ठीक है, राशन में। हाँ, ठीक सै जा, ठीक है छोरा, कोई बात इसी हो भाई, लुगाई तै बताओ तो तू पूछ लिए उस तरह में। ठीक। ठीक सै, मैं बूझूंगी। मैं बुहारी काढ के ले रोटी ले आई बैठक में। ले आऊं। रजनी, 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 ए, कड़ै खू री है? वो माँ, मन्नै मेरे माँ बाबू की याद आ रही है। बेटा, माँ बाबू की याद किसनै कोनी आंदी? अर जिंदा होते तो तन्नै मिलवा भी लाते। इब तो वे बेचारे जिंदा भी कोनी। पर तू चिंता क्यां तै कर रही सै? मैं रही अर तेरी माँ, अर तेरा ससुर, तेरा बाबू है। रजनी, एक बात पूछनी थी बेटा मन्नै। हाँ माँ। देख, मैं तेरी सासू हूँ, तेरी माँ हूँ, तेरे हर दुख सुख में तेरे साथ खड़ी रहूँ हूँ। उन सासुआं की तरियां कोनी जो चिल्लाए जावैं, चंडालपणा दिखाए जावैं, या बहू नै बेटी ना मानै। मैं तो तन्नै अपनी बेटी भी मान रही हूँ। इसी के बात है जो तन्नै भीतर ही भीतर खाण लाग रही है? माँ, मन्नै कितनी बार कह रख्या, मेरी टेंशन ना लिया करो, मैं ठीक हूँ। बेटा, ठीक होती नै तो हंसती बोलती मिलती, तू ठीक ठाक कोनी। जदे बूझूं के बात सै, तेरी इस चुप्पी नै ना पूरे घर में सन्नाटा कर राख्या है। चाहे वा अच्छी हो और चाहे भूंडी हो, बेटा तू मन्नै बात बता, के बात है? माँ, थारी यही तो बात है ना, जो मन्नै मेरे माँ बाबू की याद नहीं आण देंदी। और अगर जो इसी कोई बात होगी भी ना, जिसतै मेरा दिल दुखी होवेगा, तो मैं सबतै पहले थारे तै बताऊंगी। ठीक सै, तेरी सारी बात ठीक है, मानू हूँ, पर इब खड़ी होकर रोटी खा ले। मैं रोटी घाल के ल्याऊँ अर खा लिए। ठीक है। हाँ। तन्नै के मतलब? तेरे तै 20 बार कह दिया मन्नै, मेरे धोरै फोन ना करै। ना मैं पागल हूँ। एक बात कहण लाग रही हूँ ऋतिक, मैं तन्नै, तन्नै जो करणा है ना कर, मन्नै कत्ती भी फर्क कोनी पड़ै। अर तू मन्नै धमकी दे है ना कि मेरे घर नै आके खड़ा हो जाएगा, तो आ जा, मैं कोन डरूं। मैं कोनी करदी तेरे तै प्यार। हाँ, मेरे पै गलती होई है वा, मैं मानू हूँ कि मन्नै तेरे तै कह दी बस कि मेरे धोरै फोन नहीं आणा चाहिए तेरा। राम राम बेबे। भाभी राम राम। राम राम देवर, आज किसका बिटोड़ा पाड़न जावे है? ना भाभी, जिस दिन तै तन्नै पकड़ लिया था ना मैं, उस दिन बाद से फिर गोस्से चोरने छोड़ दिए मैंने। अच्छी बात सै देवर, अगर तन्नै गोस्से गास्से की जरूरत हो ना तो बता दिया कर, मैं घर नै गेरी आऊंगी, क्यों दुखी होया करे तैं? भाभी, या गोस्से चोरन आली तो नौबत आवे ही कोनी, जब तेरी दुरानी कोई ले दे तो। देवर, तन्नै तो वाए बात कर दी, बुड्ढी घोड़ी अर लाल लगाम। पर देवर, एक बात बताऊं? मैं तो कती राजी होई, तन्नै मेरा ये सूट दे दिया, ना तो भगवान की कसम, चार पांच सूट पड़वाऊं और तेरा मोटा खर्चा लगाऊं और मैं। सूट तो भाभी और ले दूंगा तन्नै, सूटां की चिंता ना करे। देवर, तू सिर्फ बात बात मारण का है, तू कदे सूट ना ल्या के देवे। मैं आई थी ना जवानी में, ओ डोली, अर इब तक सूट ना लिए मेरे। ल्या दूंगा, तेरी दुरानी तो ल्या दे कोई। तेरी संदूक भर दूंगा मैं। ठीक सै देवर, बतलाऊं सूं, कोई रह रही हो बूढ़ी ठेरी कोई मेरी बाण। हाँ, देख ले। ले मैं चालूं, मन्ने काम है जरूरी। मेरे तो कोई छोड़ोड़ी हो ना, वा भी चल जाए, चाहे पांच बालकां की माँ हो। हे भगवान। ठीक सै देवर, बतलाऊंगी, चिंता ना करे। ठीक सै भाभी। भाई ने भेजूंगी। हाँ, वो ले आओगा रिश्ता बढ़िया। ए भाई ने ना बताइए भाभी, तू ध्यान रखिए बस। बनवाने जरूरी है तेरे। कितनी बार कह रखा है, आराम तै खड़ी रह कर, समझ में नहीं आती है। सारे के सारे घास ने खराब करता है। रजनी। तू आड़े के लेण आया है? मिलण आया हूँ तेरे तै। अर तन्ने के कर राख्या हो? हर जगह तो ब्लॉक कर राख्या हूँ। मिलण की कह के गई थी ना तू, आई एक बार भी? तू पागल है के? जद मैंने तेरे ते 20 बार कह दी कि मन्ने तेरे ते नहीं मिलना, नहीं मिलना, नहीं मिलना, तेरे समझ में कोनी आंदी के? तू पागल है के? मैं तन्ने अपनी समझू हूँ, मैंने तेरे पे इतना धन फूक राख्या उसका के? अरे मैं तन्ने लेण आया हूँ, चाल मेरी गैल। पागल हो रहा है के? छोड़ मन्ने। समझ में ना आंदी तेरे एक बार में। चाल आगो। मैं किते कोनी जाऊं, मैं अपने आदमी ने धोखा कोनी दे सकती, छोड़ मन्ने। तू इब ताई दे रही थी वो। क्या रे? हैं? कौन है तू? इस तै पूछ कौन हूँ? तू मारण किस तरह लाग रहा है मेरी लुगाई को? मन्ने इस बात का जवाब दे। तेरी हिम्मत किस तरह होगी? हैं? अरे, तेरी हिम्मत किस तरह होगी हाथ लगाने की? हाथ किस तरह लगाया तूने? मेरा मारण लाग रहा, उससे पहले तेरी लुगाई तै पूछ कौन हूँ मैं। प्यार करै वा मेरे तै, अर मैं इसते प्यार करूँ हूँ। मेरी बात सुन कान खोल के, मन्ने मेरी लुगाई का बेरा है, वा किसी है किसी नहीं। आंख बंद करके भरोसा कर सकूं मैं इस पर, समझ गया? बेरा होंदा तो ऐसे कारनामे ना करती। तू है ना, चल्या जा आड़े तै, नहीं मैं तेरे मार मार है ना, थोपड़ा का रंग बदल दूंगा तेरे तै, बता दिया, नहीं तो पूरा बेफालतू में हो जाएगा। चल जा, किसका तू कित्ता है आड़े तै? देख लूंगा दोनों। तू जा ने, देख लेगा तू, ये रहोगा, देख लेगा तो। देखेगा यो। गलती होगी, माफ कर दो मन्ने। जो पाप मन्ने करा है, शायद उसकी माफी तो भगवान भी कोनी दे सकता। क्यों रोवे बावली? मन्ने मेरी लुगाई पे भरोसा है, वा कदे भी कोई गलत काम नहीं कर सकती। अर तू तो मेरी जिंदगी है यार, जान है मेरी। प्यार इतना करूँ मैं तेरे ते, और मन्ने इतना बेरा है, तू मेरे ते बहुत ज़्यादा प्यार करे। पर रजनी, जे आज माँ बाबू घर ना होते, मुकान नहीं जा रहे होते, तो बहुत बड़ी बात बन जाती है। छोड़ खैर, आजा घर में, काम कर ले चाल के। रजनी, तू तैयार ना होई बेटा इब्बे तक? ब्याह में चालते। माँ, मेरा मन कोनी, तबीयत खराब हो रही है मेरी। के बात? बुखार भी कोन्या? के बात होगी? माँ, बेरा नहीं, पूरी देही दुखै है, तो मेरा मन कोनी जाण का। हे बेटा, न्यू था तो गेली चाल पड़ती ने, तो म्हारा भी जी लाग्या रहंदा। इब ओड़ा आधी टेंशन तो तेरी रहेगी मन्ने। कोई बात नहीं माँ, तम चले जाओ। ठीक सै, ध्यान राखिए अपना। Our new लागे ना बुखार बुखूर है, तो फोन कर दिए मेरे धोरै, हम जदे आ जावांगे। ठीक सै ना, हम जावां। विक्की, मन्ने बेरा है कि तन्ने मुझे पलकों पर रखी बिठा के। कोई भी आदमी अपनी लुगाई ते इतना प्यार कोनी दे पावेगा जितना तन्ने मेरे ते दिया है। और मन्ने बेरा भी है कि मैंने इतनी बड़ी गलती करी कि जिसकी कोई माफी कोनी, लेकिन मन्ने बेरा है कि तमने मेरे ते माफ कर दिया। उस बात ने तम मेरे ते महसूस भी नहीं होने दे रहे, पर जो मैंने पाप करा है, उससे मैं अंदर ही अंदर घुटण लाग रही हूँ। तमने तो अपने सातों के सात वचन बहुत अच्छे तरीके से निभाए, लेकिन मैं नहीं निभा पाई। हो सके तो मन्ने माफ कर दियो, मैं यो घर छोड़ के जाऊं। मन्ने कभी ढूंढण भी ना आइयो।